धर्मशास्त्रवीरशास्त्रकालशास्त्र ते नमो शम्भुसौरिपुत्रशास्त्र ते नमो पाहि मां सत्यरूप ते नमो रक्ष मां भक्तवरद ते नमो महातेज दिव्यतेज धर्मतेज ते नमो नित्यब्रह्मचर्यतेज सत्यतेज ते नमो पाहि मां भानुतेज ते नमो रक्ष मां विमलतेज ते नमो जितक्रोधजितामित्र जितेन्द्रिय ते नमो जगत्साक्षि जगद्रक्ष जगोद्धार ते नमो पाहि मां जगन्मोह ते नमो रक्ष मां जगत्पाल ते नमो कल्याणकोमलांग करुणाब्ज ते नमो कार्तिकेय सोदरा कर्मदक्ष ते नमो पाहि मां करुणानिधे नमो रक्ष मां कर्मभेद्य ते नमो समवर्त स्वरूपाय साधुवेश ते नमो सुन्दराय सुमुखाय स्वच्छाय ते नमो पाहि मां सर्वविदिता नमो रक्ष मां सकलपूजिता नमो रक्ष मां सकलपूजिता नमो स्वामिये शरणं अय्यप्पा।